जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन फिर आए हन ये घना जंगल में। और आज हमर साथ एक स्पेशल गेस्ट जो है, आप मन ला दिखाई दिही, जो मोर साथ ये जंगल के भ्रमण करही और यहाँ जिंदा रहे के टेक्निक ला मोर साथ सीखही। तो आप मन ला बताना चाहत हूँ, वो हरे छत्तीसगढ़ के जाने माने नेता मिस्टर टेटकू राम। तो संगवारी हो, अभी खैर टाइम के हिसाब से पहुँचते हुए हेलीकॉप्टर का मोला दिखत तो नहीं है, फिर भी अगर आज पहले मैं सोचत हूँ कि थोड़ा तैयारी कर लेता हूँ, काबर अतका बड़ नेता है, अपन साथ पूरा सिक्योरिटी लेके आही। तो फिर चलो संगवारी हो, आगे बढ़थन। हाँ नेताजी, भेजना जल्दी यार, बहुत टाइम हो गे साले है। हाँ। तो संगवारी हो, मतलब हेलीकॉप्टर के आवाज आत लगा, बहुत जल्दी पहुँचना है नेताजी है। और हाँ, दिखत मोला हेलीकॉप्टर है। अरे, तो आगे निकल गया, लगा नेताजी धोखा हो गए। अरे नेताजी, आओ, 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 स्वागत है आप मन के। ऐसे भाई, मैं हेलीकॉप्टर देखत हूँ, आप मन इसने पैदल आत हो, कहाँ ला हवा? अरे, वो हेलीकॉप्टर के कंडक्टर ढकेल दिस, मोर भसरा गिर गया यहीं जंगल में। अरे, आपके मन ला खोजत खोजत चलो, चलो, कोई बात नहीं। तो संगवारी हो, जैसे कि मैं बोले रहे हूँ, हमारे स्पेशल गेस्ट नेताजी टेटकू राम पधार चुके हैं और हमन आज के सफर शुरू करबो। सर, आज मैं आप मन के रक्षा करहूँ ये जंगल में, आप मन ला बचाहूँ, तो आप मन तैयार हो? तैयार हूँ। चलो। जंगल में कभी भी अगर हमन कहूँ खो जाथन, तो पहली काम हमन ला यही करना चाहिए कि नदी ढूंढना चाहिए और नदी के जो बहाव है, ओकर साथ साथ चलना चाहिए। हाँ। तो आज भी हमन वैसे काम करबो, पहली नदी ढूंढबो और ओकर बहाव साथ चलबो। मोला लगत हे वो इलाका में कुछ नदी वदी है, तो आओ ढूंढथन। चलिए नेताजी। कैसे? जंगल में आके फंसे हन। हाँ, हाँ। त कुछ खाए पिए के व्यवस्था नहीं है जी? अब खाए पिए के व्यवस्था अब वही है नेताजी, खुद नदी में ढूंढबो। हाँ। और जो मिली कोतरी मछली अपन पकड़बो, खाबो। कोतरी खाबो जी? कैसे करबो नेताजी, बजट ओतना नहीं ना हमारे सो के। नेताजी, तो मैं ये जानना चाहता हूँ कि आपके बचपन कैसे रहिस? अपन बचपन के बारे में कुछ बताओ। ये बचपन ऐसे रहिस, का बताबे, हमर माँ हमन ला 50 रुपये दे। हाँ। 50 में 40-35 के हमन साग सब्जी लावन, 5 रुपये हमन रिश्वत ले लेन। अब पहली में आवे मोर करा 5-10, तो जमीन उमीन के, तो ओमा मैं रिश्वत खात रहे हूँ। पहली मोर खून में है, बचपन में, आज भी है। घोटाला करना तो मोर काम है। बढ़िया है। हाँ, अब मोला नदी के किनारा भाग दिखत हे। हाँ, हाँ। आगे का रास्ता बताइए। जैसे कि हमन पहुंच चुके हैं जंगल में, तो हमन ला शिकार करे बर और जंगल से बचे बर हमन ला एक हथियार बनाए के आवश्यकता पड़ही। तो एकर से हमन अपन में से कुछ धोप वोप के है ना, हमन शिकार कर सकथन और जंगली जानवर से भी रक्षा हो। चल। ठीक। तो नेताजी, हमन बहुत देर हो गए चलते चलते, यहाँ देख के हमन विश्राम कर सकथन। हाँ, अपन बैठो। नेताजी, अपन चुनाव के बारे में अपन विचार मोला बताओ। अब चुनाव के विचार हे, जनता केवल दो चरण में जाथे। ये चुनाव जीते नहीं रहन, तेकर से पहले हमन जनता के चरण में जाथन, और चुनाव जइसे हमन जीत जाथन, तो जनता हमर चरण में आथे। ये तो चुनाव है। हाँ, वाह नेताजी, बहुत अच्छा आप मन के विचार है चुनाव के बारे में। तो जैसे आम जनता, एमा हमन आम शब्द ला का उपयोग करथन, आम जनता ऐसे भी? अरे, जब हमन चुनाव लड़थन, त आम आदमी, आम जनता के उपयोग करथन। तो उपयोग करे के बाद वो आम के पेट्रोल चूस देथन, काम खतम हो जाथे, तो फेंक देथन चूस के। ये आम जनता। तो नेताजी, जैसे कि अगर आप मन चुनाव जीतहू, तो आप मन के का का प्रोग्राम है, का कुछ करना चाहू जनता के लिए, कुछ बताओ। ये मोर तो बहुत बड़ा प्लान है। हाँ, हाँ। एक बार का है, मैं किसान भाई के खेत में गए हूँ। तो खेत में उतरे तो बाहर निकले, पूरा पैर में चिखला चिखला हो गई। हाँ। तो मैं सोचा कि किसान भाई मन के खेत में ना पूरा टाइल्स बिछवा दूँ, मतलब लगा दूँ। ये मोर प्लान है। वाह नेताजी, बहुत बढ़िया सोच है आप मन के। तो नेताजी, अब बातचीत बहुत हो गया, अब कुछ हमन आगे चलथन और जंगल के वो नज़ारा लेथन। चलो। माता जी, हमन ला खाना ढूंढते ढूंढते करीब 2.5 मिनट हो गए हे, हमन ला खाए के कुछ चीज नहीं दिखत हे। ऐसे में हमन ला भूख से मर सकत हन हमन हा, है ना? और करीब 2.5 मिनट के समय बहुत होथे भूख के मारे मरे के कोई भी इंसान ला। और जब मैं कमांडो फोर्स में ट्रेनिंग लेत रहेंव, मोला एक चीज सिखाए गे रिहिस कि कभी भी भूख लगथे, खा लेना। लेकिन हमन ला नदी के हिसाब से कोई दिक्कत तो नहीं है, तो मैं आप मन ला भूखा नहीं रख सकता हूँ, कुछ ना कुछ जुगाड़ करके। हाँ। बस ना कि जंगल में हवन वहन नक्सली गति करती। नेता जी, आप मन ला घबराए के कोई जरूरत नहीं है। मैं हा कमांडो फोर्स से ट्रेनिंग ले हुए आदमी हूँ। और ऐसे 10-20 नक्सली मन तो मैं ऐसे निपटा सकता हूँ, नेता जी, टेंशन मत लो आप। हाँ। आप मन बस खाना ढूंढो। आप मन ला भूख लगत हे तो मैं आप मन के लिए फल की व्यवस्था करता हूँ। हाँ, हाँ, का हे फल, का हे? मैं कमांडो फोर्स में ट्रेनिंग लेत रहेंव, एक फल ला खोजे रहेन हमन हा। तो आप मन टेस्ट करके बताओ। स्वाद एक नंबर है, जबरदस्त। तो एकर से हमन ला पता नहीं कुछ भी मिलिस होही, जो भी मिलिस होही। मस्त। तो नेताजी, अब आप मन के जाए के समय हो गए, आप मन से विदा ले समय हो गए, तो आप मन हमर शो मा कैसे लगिस बताओ, आप मन जनता ला। आप मन से घूमे हों तो मोला अच्छा लगिस हे। हाँ, आप मन के समय दोबारा आहूँ मैं, आपको ये जो कमांडो ट्रेनिंग कोर्स लेव ना, बढ़िया लेव, आप अच्छा रक्षा करे हो। धन्यवाद नेताजी। हाँ। और कुछ करौंदा के बारे में बताओ, कैसे लगिस आप, मतलब भूख मिटिस कि नहीं मिटिस? करौंदा बहुत बढ़िया लगिस हे, मस्त लगिस हे। वैसे फलो मिल जाही, हाँ। तब रखो फिर आके। मैं भेजवा दूँ नेताजी आप मन हेलीकॉप्टर में। हाँ, हाँ। हाँ, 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 बिल्कुल नेताजी। अबे रुक। तो नेताजी हमर चले गए हे संगवारी हो। आप मन ला ये एपिसोड कैसे लगिस होही जरूर बताओ कमेंट करके। और हम नेताजी ला हो सकत अगले एपिसोड में जरूर बुलाबो। तब तक के लिए जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।